रावजी ज्ञान गंगा स्टूडियो रे मायने सभी प्रेमी मित्र गणों रा, सज्जनों रा हार्दिक स्वागत है सा। और म्हारी तरफ सूं आप सभी श्रोता ने घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री और जय देव नारायण जी महाराज री। तो सज्जनों, रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे आपने रोज अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणने मिलेला। और खास विशेष तौर हूँ सभी सज्जनों ने म्हारो एक निवेदन है कि रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल ने सब्सक्राइब करजो और जो नया श्रोता है वे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। अब सुणो आपरे सामी आ ज्ञान री बात। बात भली दिन पाधरा, पेंडे जी पाकी बोर, घरे भींडळ घोड़ा जीणे, पछे लाडू जी मारे चोर। बात री बात ताळी रो पटको, लाया उधारा र करगा गटको। गटको। पाछो नी दियो जणा भाजगो बोवा र, पिंजळ घाली खाक में न झूंपड़ियों कीना जवार। जवार। एक लरड़ी जकण में बळे जेठ जी रो हीर, कई जावे हारे न कई जावे पीर। नेड़ो नीर घड़ो कुण आणे, तो हीर री माँ ने तो पछे हियाळी आई ताणे। ताणे सा। एक भेड़ जकना 2 रुपया घड़िया र, धुर बोरो आपस में लड़िया र, लड़ता लड़ता गिया कोर्ट, गमगा रुपया न बंदो पिलकारिया होठ। अब ईश्वर राम जी, बातां रा बेशुमार कवि लोग केवे के सा पूरी रात भर केवां तो ही पूरा वे कोय नहीं। अब इतरा समा जोग रे मायले कानी, अरे एक तारा तंबोल नगरी में एक सेजू राम जी पंडित है जो को विराजमान होय गया है। अब ईश्वर राम जी, सेजू राम जी पंडित जी बहुत ही अच्छा समझदार, गुणवान, बुद्धिवान। अर देखो एक कर्म री बात वे है। अच्छा। अच्छा, विद्या रे मायने पहलो नंबर, पण देखो एक राम जी री एड़ी कुदरत, जको बारो हाथ तंग हो, अर कोई चीज रो बाने सुख मिलतो कोय नहीं। अब सेजू राम जी 12 बरस तक काशी में रिया। और काशी ठेठ हूँ चार ही युगों विद्या रो घर है। अच्छा। काशी में 12 बरस तक अच्छी खासी हूँ शास्त्री विद्या सीख अर पाछा घरे आय गया है। अब काशी हूँ आया, आवता ही है जको बारे माता पिता मन में विचार करियो रे भाई, सेजू राम बड़ो होगो है। अच्छा। अर बढ़िया अच्छो एक ठिकाणो देख, अर सेजू राम जी रो ब्याव कर देवां। अब सेजू राम जी रो ब्याव बीजो हुयो, बातां रा दिन बेगा ही जावे है। अच्छा। अब अठीनू समय बदीतमान होतो गयो, अर कणे आप अठी अठी जावे, कठई वेद शास्त्र बांचे। अच्छा। अर कया ने अच्छा अच्छा वास्तु शास्त्र रा मतलब कई कई बढ़िया मुहूर्त लिखन देवे। अच्छा। अर आपरो है जको टबारो चलावे है। अर यूं करता करता 5-7 बरस बीत गया है। अब ईश्वर राम जी, सेजू राम जी रे दो तो लड़का अर दो लड़कियां, चार संतान होय गई है। अब माता पिता तो ज्यूं दिन लागा अर औस्था परवाणे भगवान ईश्वर ने प्यारा होय गया है। तो घर धणियाणी बहुत ही सुशील, सुंदर, समझदार लुगाई। अच्छा। अर आ देखन बोलियो, पतिदेव, अर अपणे अठे मारवाड़ कंवळे काळ है। अच्छा। अर कहनी पांच बार है जको खेत रे माय बीजणी करे, जणा एक बार हासल हाथ आवे। अच्छा। अर थे अच्छा पंडित हो, अर काशी में विद्या सीखियोड़ी है। अच्छा। अर माळवो धनी एरियो है। अच्छा। अर पार्वती रो पीर है, तो जळ काळ पड़ जा, अर उठे सूखो काळ पड़े कोय नहीं। अब आप यूं करो, पतिदेव माळवे जावो, जको महीना, 2 महीना, 4 महीना, 6 महीना हकरी कमाई करो, अर भेळा रिपिया लावो, तो 4 रिपिया किण कनूं लायोड़ा है, जका आपां पाछा उतार देवां। अर अठे नित रोजीना री आ आपरी कमाई है, इणूं पेटा सूटो चाले, अर और बचत कीं वे कोई नहीं। अब सहजूराम जी बढ़िया मोरत देख परो। अर ईश्वरराम जी आपने केवूं आपरा वेद शास्त्र बीजा सब एक मोटी गांठड़ी बांध लीवी है। अब उठूं ले भगवान ईश्वर रो नाम, अर धर कोसां, धर मंजलां, 61, 62 लपूक लिखतर, कानां ऊपर आखर, गुदी रे लारा कर फटकारा बाजे है। हां सा। अर ए माळवे रवाने होय गया है। अब बातां रा दिन बेगा ही जावे, बैतां बैतां 10 दिन, 15 दिन रस्ते में विया है। अच्छा। अर अठीनूं है न मंझ माळवा, हरदा, हंडिया खाता गांव कने पहुंच गया है। अब वण एरिया रो कांई कायदो हुतो पहली के ईश्वरराम जी कोई भी असंधो आदमी आवतो। हां सा। अर भली एक वो, चार वो, भली 10 वो। हां सा। अर आन केतो भाई दिन पदगो, अर मने रात बासो चाहिजे है। हां सा। तो पूरे गांव रे मांयने पटेल ने पूछिया बिना रात बासो देता कोई नहीं, पटेल साहब ने पूछता। हां सा, बे लोग कहता, ए भैया, आप हमारे घर आराम से रहो और बढ़िया आपने खाणो खाड़ देवां, पण म्हारे गांव रो मुखियो पटेल है, अर पटेल ने पूछ्या बिना म्हे राखां कोई नहीं। अब आपने केवूं, पंडित जी कह्यो रे भाई, मैं हूं अनजाण आदमी, अर आंधो न अनजाण बराबर हुवे है, अर मने आप एक टाबरिया ने हाथे मेल दो, अर पटेल रो घर बताय देवो। अब पटेल साहब रे आगे मोटी पे जको बिल्डिंग बणायोड़ी। अच्छा। अर आगे बैठक री बढ़िया पोळ राखियोड़ी। अर ओ हिंगळू पाया रो ढोलियो ढालियोड़ो। ओहो। अर ऊपर 18.5 किला रो घासियो बिछायोड़ो। ओहो। अर अगल तकिया, बगल तकिया, हिचके तकिया, खूणी तकिया, गुदी तकिया, नाक तकिया, एड़ी तकिया, तकिया तकिया लगाय दिया है। अब हाथ रे कड़ा रे घासिये माथे बैठा। अर गांव रा मुखिया आ जणा देखो भाई, देखो मुखियो तो कीं तो घर में रिजक वे, अर कीं बुद्धि वे, अर कीं समझ वे, जणा मुखिया बणावे, अर ई म्हारे हाथी ने तो कोई बणावे कोई नहीं। पटेल साहब रे घर रे मायने कोई कमी नी, बेमाता को दूध ढळे, अर आगो दियो पाछो पड़े, अर धन बित गायां, भैंसियां, ऊंट, घोड़ा री कमी ही कोई नहीं। अब पटेल साहब हूँ जाइन रामा सामा करिया, अर पंडित जी ने देखता ही के, ओ हो हो, आओ दादा, आओ गुरु, प्रणाम, प्रणाम, पाये लागा। अर गुरु जी महाराज बाने आशीर्वाद दे, अर एक पासे आसण माथे बैठ गया है। अब पंडित जी मन में होचियो रे, बैठणा हूँ काई होई, अर पटेल साहब ने बात तो कर। हाँ, बात करिए मन काई ठा। हाँ। अर पटेल साहब, पछे काई है कि भाई म्हारे रसोई मैं हाथ हूँ बणाया करूं, अर लेट हो जावां। अर गांव रे माई लोग कह्यो कि भाई पटेल साहब ने पूछ लो, अर पछे थे म्हारे उठे रात बासो ले लेजो। अर पटेल साहब मन में होचियो रे भगवान, कुण किने आवे, कुण किने जावे। अच्छा। अरे कित काशी, कित काशमेर, कित कुरासेन गुजरात, अंजळ पाणी ईसरा पछे बाई पकड़ ले जाय। तो अंजळ मोटी चीज वे है, अर पंडित है, अर अपण घरे रसोई बणाई, तो अपण तो है जको भाग भला होय जाही। अब आगे एक नौकर राखियोड़ो देख बोलिया, रे भाई, अर पंडित जी ने बढ़िया रसोई रो सामान, घी, तेल और हल्दी, धाणा, नमक, मिर्ची, आटो सब लाई दे। ओ, सब सामान। पूरी सामग्री ला, अर दे दी है महाराज ने। अर महाराज आपरे बढ़िया पंडित जी बैठा बैठा रसोई बणाई लीवी है। अब रसोई बीजी बणा, अर भोजन प्रसाद कर, अर बिस्तर दिया जको आप सोय गया है। क्यों पेंडो करियोड़ा घणा दिना रो थकियोड़ा हा। ओ, रस्ते वियोड़ा थकोड़ा। अब ईश्वरराम जी सुबह दिन उगो पीलो प्रभात हुयो है। अच्छा। अर पंडित जी रे नेम हो, अर पंडित जी तो फटाफट उठ परान बिस्तरा हवाट दिया है। अब पाणी रो बढ़िया कने लोटो परियो, अर बो लेन बारली बां लघु शंका त्यागन आय गिया है। अब पहला चाय पाणी तो होता कोई नी। अच्छा। अर महाराज हाथों हाथ देखन बोलिया, रे भाई, एक पाणी री बाल्टी भर दो। हाँ। जको मैं स्नान सपाड़ो कर लूं, अर माला मंत्र कर, पछे हूँ रवाने होय जाऊं। अब पंडित जी हिनान हपाड़ा कर, तिलक छापा कर, एकदम रेडी होया है। अर के बे पटेल साहब उठूं पूगा जको महाराज रे कने आन बैठ गया है। ए पंडित जी, अर आगे आप किसे गांव जावो, मैं आ बात तो आपने पूछी कोई नहीं। पंडित जी कह्यो सा, आंधे ने दो आंखियां जोईजे है। सही है। अर म्हारे कोई एक जगह रो एड्रेस रो पट्टो, कोई पट्टो बणायोड़ो है कोई नी। हाँ। अर जठे कोई भगत लोग वे, कोई भागी। हाँ सा। अर कथा भागवत रामायण सुख सागर रा पाठ करावे। हाँ, तो बठे ही रह जावां। हाँ, तो मैं तो बठे ही रुक जावां। अर पटेल साहब कह्यो, महाराज, अब थे आधो घंटो बैठा रहजो, अर मैं मायने जा, अर हमार पूछन आय जाऊं। पटेल साहब घरे जाय परान घर धणियाणी ने, बेटे ने, बहू ने, बेटी ने पूछियो है। अच्छा। अर देखो थे घरे बैठा गंगा आयगी है, अर मारवाड़ ऊं पंडित जी आया है, बहुत ही अच्छा शास्त्र रा जानकार है। ओ, बढ़िया ज्ञान है। हाँ, अर अपने घर गवाड़ी में, अर बढ़िया है जको पाठ करावां शास्त्र रा, जको एरियो पवित्र होय जाई। हैंग घर रा ही कह्यो रे, चालां, पंडित जी आया है। अच्छा। अर पटेल साहब, आप गांव रा मुखिया आदमी हो। अच्छा। अर अपने घरे कथा भागवत होई तो पूरे गांव रा हैंग लोग आई। अच्छा। अर थोड़ो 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 धर्म ही बेची जी। अर आए गए ने लोटो पाणी पावां, जण आपां तो है जको स्वर्ग रा पगोटिया कर देवां। अब महाराज पंडित जी रे कांई ईश्वर जी नेम हो के जो जठे गया वो जजमान चाहे बली 12 महीना तांई शास्त्र बचाई लिया। हाँ। तो पंडित जी बोलणी ऊं नी कहता के भाई मने इतना रुपया देणा पड़ी। ओहो, इतना वो संतोषी आदमी। हाँ, हाँ, इतो संतोषी हो के भाई भगवान गरीबी तो म्हारे लिख दी, कर्मां री बात वे। अच्छा। पण नेम रो एड़ो पक्को के चाहे भली एक दिन वास्ते कोई वेद वाचन ने लेगा तो एक दिन रो कह नी, 6 महीना वे तो 6 महीना रो बोलन बो कदी यूं कह्यो कोई नहीं। के भाई 6 महीना मैं खोटी हुयो हूँ, अर इतना रुपया ले हूँ, इतनी हाजरी वे। ओहो। चाहे भली एक टको दियो तो जेब रे मांई घात अन रवाने होय गया है, बड़ा अर जय रामा सामा कर, अर महाराज आछी तरह बैठजो, पधारजो, मेहरबानी राखजो, तो उठूं है जो गंगोचियो झाटकन बहीर होय जावता। इतो संतोषी आदमी हो। अर पटेल साहब कह्यो रे भाई, बढ़िया है जको तंबू ताण दो। हाँ सा। अर आगे बाखळ में जागा घणी पड़ी है। अर एक बढ़िया मोटा मोटा पाट लकड़ी रा लगाई परा। अर बढ़िया स्टेज बणाई देवो। अब स्टेज बणाई परान कह्यो महाराज, ए पंडित जी, आपरा वेद बाचो जण कितोक टेम लागे? सही है। के सा यूं है, कोई तो 7 दिन ही बचावे। हाँ। कोई 21 दिन बचावे, कोई हवा महीनो बचावे, अर कोई 4 महीना। जे पूरा बाचणा वे तो पूरा 6 महीना लाग जावे, पूरो होणे जणे इतो टेम लागे। अच्छा। हाँ। अर आप भागी आदमी हो, घर में कीं कमी है नी। अरे जजमान, मने आपरो घर है, जको 6 महीना वेद बचावे जेड़ो लागे है। ओहो, पूरी बचत है। अच्छा, थारे कीं कमी है कोई नहीं। तो पछे बोलो, आप लेवो कांई? हे जजमान, ओ म्हारे है नेम। हाँ। जिण टाइम मैं काशी विद्या सीखने गयो हो, अर 12 साल शास्त्र सीखिया, जणा म्हारे गुरु मने ओ नेम बोलायो, जको मैं तो ओ नेम धारण कर लियो है। संतोषी जो सदा सुखी। सदा सुखी। तो मैं मांगन राम जी रे नाम रो मर जाऊं तो ही मोल करूं कोई नहीं। अर पटेल साहब मन में होच्यो, हो, हो, आकाश में होता, अर एड़ा पंडित अपण धरती माथे लाद। ओहो, एड़ा निरापेखी महात्मा कठे लादे वो। अब गांव रे मायने दो चार आदमियां ने कानी कानी कह्यो रे भाई, थू अठीने जा, थू अठीने जा, अर पूरे गांव रे मायने कह दे के पटेल साहब रे उठे 6 महीना री सप्ताह बचे है, अर थाने सभी लोगां ने आणो है और सब कथा हुणने थे आय जावो। अबे ईश्वर जी, आपने केवूं गांव रा लोग धार्मिक नीति में हा। हाँ सा। अर वो कहणी संत समागम हरि कथा अर तुलसी दुर्लभ दोय। दोय। सुत द्वारा और लक्ष्मी ए पापी के भी होय। हाँ, ए चीजां पापी उठी। हाँ, पण संत समागम और हरि कथा लिखिया बिना हुणीजे कोई नहीं। अब महाराज पहले दिन शुरुआत करी है। हाँ सा। अब वेद बाचणा हरू करिया है। एन 4 घंटा हूँ आरती बोलन कहो भाई, आज री कथा हम यहीं पर समाप्त करते हैं। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अब जय बोलता ही बे पहली रो टेम हो। हाँ सा। ए अके 100, बीजे 100, तुर्रे 100, कलदार चांदी आला रिपिया चालता। ओहो। अब कोई 4 आना, कोई 2 आना, अर कोई मोटो आदमी हिम्मत कर, अर 8 आना जेब ऊं बारे काढ़ लिया है। अब महाराज रे उण वेद माथे के, लो बाबजी, आ दक्षिणा। हाँ। अर कह जिते हामी बैठा बैठा पटेल साहब री निजर पड़ गई है। अर पटेल साहब ऊबा होय परा, अर आन कह्यो रे भाई, गांव रा लोकां ने म्हारो हाथ जोड़ कहणो है। हाँ सा। अर मैं 6 महीना महाराज कनूं वेद बचाऊं, तो जो कुछ देणो है, वो लाख सिरोपाव देणा, तो मैं म्हारो खुद एकलो ही दे देऊं। थे तो आवो, अर बढ़िया पाणी पियो, अर भोजन करो, अर कथा सुणो। थाने आज रे बाद 6 महीना में कोई टको ही देणो है कोई। ओहो, मैं जाणूं पंडित जी जाणे। अर पंडित जी जाणियो रे भाईड़ा, ओ यूं ना दे है। हाँ। जरा कम कम 1.25 लाख तो आपणे दे ही, पण भाईड़ा की खर्ची आला रोकड़ होता, अर टाबरां रे थोड़ी घणी बिचे खर्ची मेलता। ओ, मनी आर्डर। पण हमें आ है जको खर्ची तो आपणे आण दे कोई नहीं। गांव रा हगळा ही बे आपरे तेवड़ियोड़ा हा जका पाछा जेब रे मायने घाल लिया है। अर रोज ही आवे न कथा सुणे 4 घंटा। हाँ सा। अर सुणन पाछा आपरा जाता रेवे। अब यूं करता करता ईश्वरलाल जी ने केवूं, अर अठीनूं 6 महीना महाराज दांत भेड़न बड़ा दोरा काढ़िया है। ओहो। अरे घरे काग उड़ावे कामणी रे बोरा जोवे बाट। बाट। अब वा टाबरां ने पाळणा, टाबर छोटा रेगा, पण आशा अकी अमर धन वे है के पंडित जी 6 महीना कमाई लेन आई। ओहो। जको अपणा तो दळ दूर होय जाई, घरे कोड करे। आशा घरे टाबरिया, अर बांरी पत्नी, बे मन रे मांय आशा लियोड़ा, आशा अखी अमर धन निर्धनिया जीवंत, नारी पिंडा मोल वे पछे मिरगाई माल चरंत। अब 6 महीना पूरा होण लागा। पहल रे दिन पंडित जी देन बोलिया, पटेल साहब, आपरे अठे कोई अच्छा सत्संग रा गवैया वे हाँ सा। तो बाने कह देजो, आज शाम रा पूरी रात जागरण वेला। ओहो। और काले शोभा यात्रा निकल परी, अर ओ शास्त्र रो समापन कर देवां। अर पटेल साहब देन बोलिया, वाह ओ पंडित जी, वाह ओ पंडित जी, आप तो भगवान रूपी हो। हाँ सा। अर म्हारे तो थे नगरी रे मायने अर पूरा ही आनंद बरसाय दिया। अर पंडित जी जाणियो रे बायड़ा, पूरे घर रा राजी तो करड़ा वे। हाँ, जरूर। अर मने लागे कमूं कम 101 तो मोहरां देई, अर रिपिया री गांठड़ी बंधाय देई। अर एड़ा शास्त्र हुणिया है। हाँ। अर अच्छो अच्छो ज्ञान हुणियो है, जण आने की तो ज्ञान पल्ले पड़ियो है। बिल्कुल। अर अपणो है जको है टोटो गमाय देही। अब ईश्वर जी, आपने केवूं बातां रा दिन बेगा ही जावे है, अर जागरण प्रोग्राम राख परो दूजे दिन शोभा यात्रा, अर हवन बीजो कर, अर पूरो ही समापन कर दियो है। अब पंडित जी आपरा हगळा वेद शास्त्र अलग-अलग लाल कपड़े रे मायने बांधे है। हाँ सा। अर पूरा वेद शास्त्र बांध आपरी वा गांठड़ी तैयार कर लीवी है। अब दूसरो दिन मन में सोचियो रे भाई, काले शुक्रवार है, अर सुबह बेगा बेगा निकलां सिख विद्या री लेन, जको आपां काशी बां पार कर लेवां। अर घरे आवणो कोड हुया करे। हाँ सा। अर आदमी 12-10 दिन रुक जावे, अर आधो किलोमीटर घर हूँ आगो रे, जणा पछे वो खातो बेवे। हाँ, कोड लागे। हाँ, कोड लागे। हमें कोई बात 10 दिन री लेट थोड़ी निकले। हाँ, नी निकले। अपन एक वो कायदो हुया करे। हाँ सा। अब सुबह पो फाटी पगड़ो भयो, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा थे दो चिड़िया ने चूण। मोल ले ली उण मानवी परतम पहली पोर, कई युग जाता रिया न अजे राजा करण रा तोर। तोर ए सा। अब सुबह राजा करण री टेम हुई, महाराज फटाफट बारे लघु शंका त्याग सिनान सपाड़ो कर, अर देखियो हमें टेम माथे केवा। हाँ सा। देखो, आपां अठूं सीख विद्या ले, अर आपणे रवाने होय जावां। तो महाराज रे नेम मांग लेणा नी, मोल करे नी कि मैं इता लेऊं। ओहो। अब सबूं पहला जाय परा अर देखन बोलिया, ए पटेल साहब, अर अब आप है जको म्हाने आज्ञा दिरावो। हाँ। अर 6 महीना आपरे अठे जको भागवत कथा में इता शास्त्र बाचिया हूँ। हाँ सा। अर पटेल साहब, जो कोई भूले चूके त्रुटि रहगी वे, तो आप मने माफ करजो, अर आछी तरह बैठजो, अर मेहरबानी राखजो। राखजो सा। अरे श्री राम जी, पटेल साहब देखन बोलिया, ओ महाराज, आछी तरह पधारजो, अर भळे कणे आवो तो हाँ, टळन मती जाजो, अर जे नेड़ा आयोड़ा वो, तो अठे जरूर आणो। हाँ, ठीक है ना, जरूर आजो। अर इतो के अन रुखगा। ओहो। अर के महाराज हामी हामी झांके, जाणे हमें के ही मांई टाबरिया ने हेलो करी के थे है जको भाई जाओ, अर महाराज रे 6 महीना री पूरी सीख विद्या री लाय देवो। आधो घंटो अडीकिया। अर मन में देखियो रे भाईड़ा, आज तो हमें अरे मने मामलो गड़बड़ लागे, पण आपां यूं करो, कोई शास्त्र रो ओटो पूछो। ठीक है। जको शास्त्र रो ओटे रे तरीके हूँ पूछां, जणा आने देवणो याद आय जाई। अर देन बोलिया, पटेल साहब, 6 महीना ताई मैं अठे वेद शास्त्र बाचिया हूँ। हाँ सा। तो आप कोई शब्द कोई ग्रहण करियो? हाँ। अर पटेल साहब कह्यो, ए पंडित जी, और तो मने घणी यादगिरी रे कोनी। हाँ, पण एक कड़ी। अर भाईड़ा कान पकड़ियो, अर एक अनमोल कड़ी ही जको मने याद आई है। गिवी। तो ही पंडित जी देखियो रे भाईड़ा, कोई देवण आली याद आई हो तो न्याल कर दे। हाँ। ए पटेल साहब, आप कई शब्द हो जको अर्थ, हाँ, ग्रहण करियो। हाँ, अर्थ कर परोन ग्रहण करियो। हाँ सा। ए महाराज, थारो भो भो ई राम जी भलो करजो पंडित जी। अर म्हारे मन में एक गिचर बिचर शंका ही। अर थे महाभारत बाचियो, जको म्हारी शंका मिट गिवी है। किकर सा, काई शंका ही? के म्हे हां दो भाई। हाँ। अब दो भाई हां, अर माँ बाप म्हारे ज भेळा। जको बूढ़िया आली रकमा, अर बूढ़िया रे हाथ री मोहरां न रिपिया न हगळा म्हारे कने ज है। ठीक है। अर जमीन रो कब्जो, अर हिरोळियो मकान म्हारे कने ज है। जणा महाराज थारो राम जी भलो करजो। मैं देखियो लोकां लिहाज तीजी पांती तो आने देणी पड़ी। अर वे तो घणो आदरो धणी है। अर थारे इणे महाभारत रे मायने आयो के केरू कयो म्हे दां कोनी, अर पांडु कयो म्हे आधो राज लेवां। ओहो। तो बे मरणा तेवड़ लिया, पण आधो राज पांडवां ने दियो कोई नहीं। तो बे है जको हथनापुर नरेश राजा पांडु रा और धृतराष्ट्र रा पुत्र हा, जको बे ही भायां ने बंट दियो कोई नी। हाँ, तो हाँ, अर जे मैं नी देऊं तो अपणो तो भूंडो लागे कोई नहीं। महाभारत में हुणी के बे इतना मोटा हा। हाँ। बे ही को दियो नी, तो अपणे लोग कुण भूंडा केही। अर महाराज मने पंडित जी होच्यो, थारी जाणू थारी घोड़े री मार ओ घर जा पाइलियो कुतियो कादम बैठ गियो है। अब अर्थ तो करियो कोनी, अर ऊंधो ज्ञान पकड़ लियो है। अर पंडित जी देखियो, तीन बिया ने हाट है, अर हमें अठे आं कने बैठणो काई वे। हाँ सा। पण आरे घर धणियाणी लुगाई समझदार लागे है। हाँ। अर श्यान शिकल हूँ, साफ सफाई हूँ, बोली हूँ, बड़ी चतुर लुगाई है। बिल्कुल। अर बिन बाई ने केवां, जको बा आपणे कीं न कीं दे। देही। अर आप बे थैला बीजा मेल न मायने जा। अर माताजी, बाईजी, मैं तो पंडित हूँ भाई, म्हारे तो थे माँ बहन जैड़ी हो। हाँ। अर हमें आज्ञा हो जावे, अर मैं ही पाछो हमें गांव जातो रहूं। हाँ महाराज, ओ कणी नेड़ा आवो तो टळन जाजो मती। अर थारो घर है, एक रात, दो रात, भली 10 दिन रेवो, महीनो रेवो, तो आधी रात रे थारे वास्ते घर खुलो है। अर जाय परा, अर मने भूलजो मती। अर कणे आगा नेड़ा गियोड़ा हो, तो अठे रिया बिना है जको जाजो मती। अर बाबजी, थारो राम जी बो बो ही भलो करजो। अर म्हारे अठे थे जको पूरी गवाड़ी ने पवित्र कर दीवी। अर मन में होचियो पंडित जी, हे हेलो रोय लिया। ए तो बे हागे ज बोल है। सही है। जको मैं घर रो इंचार्ज कयो, बा कड़ी आरे घराली के ये दीवी है, अगला एक पाटी पड़ी। आ, पण केन के तो वेद में हकरी कड़ी ग्रहण करी वेला। हाँ सा। ए भाई जी, एर 6 महीना शास्त्र बाचिया। हाँ। तो कोई शब्द ग्रहण करियो? बिल्कुल। ए महाराज, मैं तो लुगाई री जात हूँ। एर मैं छोड़ तकी लाडकी घणी, जको मने पढ़ाई तो ही कोनी, एर और मने जको घणी याद रह कोनी। अच्छा। पण महाराज, ओ सट भले कोई तीजो आदमी तो हुणे कोनी, थारो राम जी भलो करजो, म्हारे एक शंका ही। ओहो। जको बा शंका महाराज थे म्हारी मेट दीवी। कई शंका ही बाई जी? ए महाराज, भले कोई बाड़ कांटो हुणे, के दीवार रे कान वे। एर थे तो भाई पंडित हो, एर ब्रह्मा रा पुत्र हो, म्हारे हगा भाई ही बता हो। हाँ, था दूजा थोड़ी केवो। एर दूजा ने केजो मती। एर हूँ कई करियो पंडित जी, 25 साल री होगी। हाँ। एर म्हारो बाप बड़ो कंजूस सूम आदमी हो। एर म्हारे रिश्ते री कदी बात ही करी कोई नहीं। अब रोज म्हारे हामी जागता देखता माठी शैतान 6.5 फुट तो डिगी। एर 25 साल री लड़की होगी, जण बाप ने थोड़ो घणो सोचणो जोईजे के भाई हमें इनो बाई रो है जको रिश्तो कर, एर इने परणाई दां, तो आपरे आ घरे जाती। अच्छा। अच्छा। एर उन टाइम में म्हारो पिता है जको म्हारे माथे ध्यान दियो नी। हाँ। एर महाराज कोई दो आना म्हारूं गलती होई है। है। अब गलती होई, एर धीरे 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 पाप तो फूटा बिना रेवे कोनी। हाँ सा। एर महाराज म्हारे है जको बा गुप्त पाप री आशा रे है। जीवी है, डबरियो वेगो। आशा जण म्हारे माँ है जको मने ओरी में बंदी राखी 6 महीना। ओ, बाहर काढी दो। आशा, एर म्हारे कंवारी रे जको एक लड़को जन्म गियो। एर पछे महाराज झूठ बोलूं कोई नी, जो बो कुंती करियो, बो तरीको ही करियो, जो तलाव रे किनारे माथे लिजान दूसरा माथे छोड़ ना आए। थारे इण महाभारत में आयो के कुंती, राजा कुंती भोज री पुत्री ही, एर बिने कंवारी रे कर्ण जन्मियो, जण म्हारी है जको पंडित जी शंका दूर होय है। नी म्हारे पिछतावो हो, ए जीवड़ा, तू कद छूटी, एर राम जी थने कीकर माफ करी, एर थारे कंवारी रे कलंक लाग गियो। पण ओ महाभारत हुणियो, जण म्हारे है जको बा शंका भाग गिवी है। अर पंडित जी केवो, हे हेलो, अठे तो तीन बिया ने हाट है। अर देवू ने लेवू ने की है कोई। हाँ। अब पंडित जी देखियो रे, इने वो लड़को है पटेल साहब रे, वो थोड़ो समझदार है। हाँ, वो ढंगरो उन कने। अर उन कने हालां। बिल्कुल। अर जान कहो, बाबूजी, भाई साहब, हमें आछी तरह बैठ जो, अर मैं ही हमें 6 महीना होगा जो हमें गाँव जाऊं। ओहो, गुरुजी प्रणाम, आछी तरह पधार जो, अर बड़कणी आवो तो टल मत जाजो। ओहो, जरूर मिलन जाजो। महाराज देखियो, ए तो एक होळी रे ढूंढियोड़ा है। हाँ। अर इण बाप रा बेटा पछे हकरा कठूं होई। हाँ, पूरे घर ही एक ही बात। हाँ, ए ओ भाई जी, 6 महीना शास्त्र बाचिया, अर थारे कोई शब्द ग्रहण करने वास्ते एड़ो की मिलियो? कोई नहीं। के सा, मैं तो हमें टाबर हूँ मोटिया, अर मने इतनी घणी यादगिरी रह कोई नी। अर महाराज, ओ एक बात री म्हारे शंका मिट गिवी है। कई शंका ही? के सा, मैं जको मोटियार जवान होगो, अर हमें म्हारो बाप है जको हाथ में मने चाबी दे कोई नी, अर जे 2 रुपया मांगू तो 4 आना आगे करे। हाँ। अर यूं कर कर, अर म्हारो तो हमें मन फाट गियो है। तो थारे महाभारत में आई है कि राजा उग्रसेन और रानी बहुत ही भगत हा। हाँ। अर बांरे बेटो कंस हो, जको माँ बाप ने जेल में बंद कर दिया है। अर राजपाट रो खजानो आपरे हाथ में ले लियो। हाँ सा। तो राजा उग्रसेन रो बेटो हो, वो ही माँ बाप ने जेल में बंद कर दिया। तो मने पटेल साहब चाबियां हूंपे कोई नी। हाँ। अर मैं है जो बा स्टोरी कर देऊं। जरा मैं मन में होचूं रे, इतना मोटा हा जको बे ही को हकीजिया नी, तो हाँ। आपां ने तो दोष लागे कोई नहीं। अब वो हगलो ज्ञान आपने केऊं ऊंधो ही ऊंधो करियो। ओहो, हयो हवो अर्थ विचार। हावो अर्थ एक ही करियो कोई नहीं। अर पंडित जी देखियो, रुला न पाई दिया, 6 महीना री लीड कीकर भाग। हाँ, इतनी लीड कला निकल। अर घर धणियाणी टाबरां ने पालिया, अठी अठी उधारो आछीणो करन लाया है। हाँ सा। अर देखे भाई बारू कमान लाई, जण आशा तो वे ज है। हाँ सा। अर अठे तो हमुदी हाव फिसकी काढ़ दीवी है। पण आ बाई की ढंग री है, और नी तो कोई दे रिपड़ा ने एक आधी मोहर देवे, तो ही अपणे भाड़ा खर्चा होय जावे। अब बाई बा 22-23 साल री मोटियार जवान, पटेल साहब रे एक ही लाडकी लड़की। ओहो। अर कहो भाई जी, हमें आछी तरह बैठ जाओ, मैं गाँव जावां सा। हाँ महाराज, ओ बहुत बढ़िया शास्त्र हुणे, राम जी थारो भलो करजो। हाँ। तो बाई 6 महीना शास्त्र बाचिया हूँ। हाँ, थारे कोई पल्ले पड़ी? कोई पल्ले पड़ियो शब्द? हाँ, चोखो गया। अर के बाई फूंक काढ़ती बाकल में, अर बा फट देती री बारी हेटी मेल, अर महाराज रे खने आय गिवी है। ए बाबजी, पंडित जी, आप तो म्हारे धर्म रा पिता हो। हाँ। अर वही पर म्हारा पुत्र दर्शनिक हो, थारो राम जी भलो करजो। अर मैं काई 23-24 बर री तो होगी हूँ। अर अब म्हारो पिता आज रिश्ते री बात करे कोई नी। हाँ। जणा थारे महाभारत में आई है के कृष्ण भगवान री बहन सुभद्रा ही जको अर्जुन जी रे हाथे ना आई है। गिवी। अब मैं मन में जाणूं, म्हारो बाप बिल्कुल आंधो होयोड़ो है। हाँ। अर मैं 24 साल री होगी न अजे रिश्तो करे कोई नी, जको कृष्ण भगवान री बहन ही अर्जुन जी लारे नायगी, तो आपां ने तो कोई भूंडा केवे कोई नहीं। तो हूँ तो महाराज, हमें एक दिन 33सा मनावण आली हूँ। ओहो, मनावण आली हूँ। थारो राम जी भलो करजो। महाराज रियां बळता के मने पूछे, जणा आज हुक्रवार है। अर आज 9:35 होया है, अर तू तो हपीड़ बोलाई है। ए, हमें नाई जा टेम माथे। अब पंडित जी माथे रे हाथ लगायो रे, कर्मां रा दोष है। हाँ सा। इंद्र की घोर में मोर छिपे नी, सोर छिपे नी, अग्नि दिखाया, रण मंडिया रजपूत छिपे नी, और दातार छिपे नी, घर मंगजन आया। आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ दिखाया। अरे जोगी का भेख अनेक करे, तो ये कर्म छिपे नी, भभूत लगाया। हाँ, कर्म थोड़ी छुपे। अपणा कर्म एड़ा ही है, जणा एड़ा अपणे पानो पड़ गियो है। अब वेद शास्त्र में अच्छी अच्छी अनमोल बातां रो कई सार लिखियोड़ो हो। अच्छी अच्छी बातां बती। अच्छा, जको तो नी अरे ये लागी, अर नी ग्रहण करियो, अर बात रो अर्थ करियो कोई नी। अनर्थ करियो। अर पूरो परिवार मेल अनर्थ कर दियो है, देखो ज्ञान री। जणा कहो भाई के मूर्ख रे ईश्वर राम जी कदे ज्ञान लागे कोई नहीं। कारण सुणन बिनो अर्थ करनो चाहिए। हाँ, तो अब इता वेद शास्त्र हुणाया और इता 6 महीना हुणना तो काया रा पातक ही झड़ जावे सा। अर आदमी कितो ही मूढ़ मूर्ख वे, अर इता वेद शास्त्र हुणना एकदम वो प्रवीण हो जावे। हाँ। अर बिल्कुल बिने हृदय में चांदणो होय जावे सा। पण कारण वो पूरो इज मूर्ख परिवार हो, अर अर्थ नी करतो, अनर्थ करता। हाँ। जणा बाने कोई बात रो ज्ञान मिलियो कोई नहीं। जणा केवे के भाग बिना मिले नहीं रे भली वस्तु का भोग। भोग। दाख फले बैसाख में जणा हुए काग गल रोग। तो भक्ति किस्मत बिना मिले नहीं। हाँ। और अच्छो शब्द कर्मा बिना ग्रहण करीजे कोई नी। अब ज्यूं मैं पूरा परिवार ही है जको बात रो अनर्थ करियो, हाँ। अर जे बात रो अर्थ करे तो बारा भो भो रे दाल दूर होय जावता सा। अर पंडित जी मन में सोचियो रे भाई, अर एड़ो सूम, एड़ो किरतगुणी रे घर रो आपा 6 महीना दाणो खायो, जको ही आपणी अकल निकल गई है। अर आइंदा हूँ एड़ा सूम री री गवाड़ी में आपां आवां कोय नहीं। अबे वेद शास्त्र ले परा, अर हैंकारो नेक, अर बठूं पाछा रवाने हुया। हाँ सा। जणा बे बारे हैन जावता कयो के मांगण गया सो मर गया। मर गया। अर मर गया मांगणहार। हार। सबसे पहले वो मर गया जो होता ही नट जाए। नट जाए। ए बेटी रा बाप, आशा राखन 6 महीना वेद शास्त्र बाचिया, अर थे हगळे घर रे ई ऊंधो ज्ञान करियो, जको एक टको ही दियो कोय नहीं। अब गांव रा रे आगे महाराज जा अर पंडित जी आ बात करी, अर गांव रा कयो, पंडित जी, थारे 6 महीना में मोड़ो नी हुयो, तो अब 2 दिना में हुवे कोय नहीं। अब बस्ती राम है, 300-400 गांव में घर हा, सब मिल परा, अर रिपियो रिपियो, 2-2 रिपिया करिया। जको महाराज रे तो धन री पोटड़ी बंधाय दीवी है, पांचां री लकड़ी रखनो भारो। अच्छा, हे पंडित जी, ए ओ गांव पूरी नगरी कोई नाशवान थोड़ी है। नाशवान थोड़ी है भाई, गांव राम हुया करे। हाँ, बस्ती राम हुवे है। अर म्हारे नगरी मूं थे खाली जावो, तो राम जी मने माफ करे कोय नहीं, पूरे गांव रो खूंटो लागण सा। अच्छा, जणा पंडित जी उठूं गांव रा दियो, जको बा दक्षिणा ले, अर पाछा आपरे गांव पहुंच गया है। अर खाधा पीधा न राजपाट कीधा, अर बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अब सभी श्रोता ने निवेदन है कि आ जो बात है आपने केड़ीक लागी, कमेंट करन कहजो सा, और जो नया सदस्य सुण रिया हो बे चैनल ने सब्सक्राइब करजो, और सभी सज्जनों ने म्हारी तरफ सूं घणा न घणा राम राम सा।